सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विशाखापट्टनम के रसायन संयंत्र में स्टाइरिन गैस माने इथाइल बेंजीन गैस के रिसाव से 11 आदमी के मौत हो गेलक त 350 आदमी के हालत गंभीर है। संयंत्र के 3 किलोमीटर के दायरा में आवे वाला सभे गांव के खाली करवा देवल गए है। विशाखापट्टनम के अलावे छत्तीसगढ़ के पेपर मिल में टंकी साफ करे के दरमियान जहरीला गैस से 7 मजदूर बीमार हो गए। उन्हें तमिलनाडु में नोबली लिग्नाइट में वायलर फटे से 8 मजदूर घायल हो गए। नासिक में एगो फैक्ट्री में आग लगे के भी सूचना है। अप्रवासी मजदूर और छात्र सभे के आना जारी है। विदेश से भी भारतीय के आना शुरू हो गया है। ये लोग हवाई जहाज से और पानी के जहाज से अपन देश पहुंचता है। बिहारी विदेशी यात्री सभे गया एयरपोर्ट पर रहता ऐसा खबर भेटायल है। देश में कोरोना मरीज के संख्या दिन पर दिन बढ़ल जा रहा है। अब यहाँ 52,952 गो कोरोना के मरीज हथन। अबले 1,783 मरीज के मौत हो चुकल है, तब 15,263 कोरोना के मरीज ठीक भी होलन है। सबला बेसी 18,120 गो कोरोना मरीज महाराष्ट्र में हथन। अकेले मुंबई में कोरोना मरीज के संख्या 11,219 तक पहुंच गया है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 550 तक पहुंच गया है। कोरोना से अगले राज्य में 5 आदमी के मौत भी हो गया है। उत्तर प्रदेश देश के ऐसा पहला राज्य बन गया है जहां के हर जिला में वेंटिलेटर उपलब्ध है। असम के कलाकार सभे दीवार पर सड़क पर पेंटिंग बना के कोरोना के प्रति आदमी सभे के जागरूक कर रहा है। ये एगो बड़ नीमन कदम है। मुजफ्फरपुर स्टेशन पर कोटा से छात्र सभे आयलन। स्टेशन पर अफरा तफरी के माहौल देखल गया। सोशल डिस्टेंसिंग के न होल अनुपालन। मुलायम सिंह यादव लखनऊ के वेदांता अस्पताल में भर्ती हथन। अहमदाबाद में 7 दिन ले सभे दुकान दौरी बंद करा देवल गए है। वहां के पुलिस सब पीपीई सूट ड्रेस पहन के रोड पर निकलन। एम्स के डायरेक्टर कहलन है कि कोरोना मरीज के संख्या जून जुलाई महीना में तेजी से बढ़ सका है। जम्मू कश्मीर के डोडा में हिजाबुल के आतंकी रकीब आलम के जिंदा गिरफ्तार कर लेवल गए है। भोपाल में सार्वजनिक जगह पर थूके ले एगो आदमी पर 2,500 रुपया जुर्माना करल गया है। उड़ीसा स्थित पुरी में भगवान जगन्नाथ के 2 गो रथ बनावे के अनुमति गृह मंत्रालय देलक है। जेईई एडवांस के परीक्षा अब 23 अगस्त के लेवल जाए ऐसा सूचना है। जमालपुर स्थित भारतीय railway institute for mechanical and electrical engineering के लखनऊ स्थानांतरित करे के कोई योजना न है ऐसा खबर आयल है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 38,61,406 तक पहुंच गया। दुनिया में अगले कोरोना से 2,67,087 आदमी के मौत भी होलक है, तब 13,21,577 मरीज कोरोना के ठीक भी होलन है। कोरोना से सबला बेसी मौत अमेरिका में 75,513 गो के होल है। WHO समूले दुनिया के चेतावनी देलक है कि लॉकडाउन सोच समझ के हटावल जाए। अब रूस में भी कोरोना मचा रहलक है तबाही। पेरू में 15 मिलियन अवैध करेंसी जब्त कैल गेल है। अर्जेंटीना में खाए पिए के हो रहा है किल्लत। इजराइल में नेतन्याहू के सरकार बनावे के अनुमति फिर भेटा गलक है। 31 मई के नेतन्याहू चौथा बेर देश के प्रधानमंत्री बन सका था। हिसुआ विधायक के कोटा के पास देवे वाला एसडीओ अनु कुमार के निलंबन से मुक्त कर देवल गया है। गया जी में आज से सशर्त रोटेशन के आधार पर खोलल जा सका है दुकान। अब गया जिला के एको आदमी कोरोना पॉजिटिव न हटन। टेकारी के एगो मरीज कोरोना पॉजिटिव है, जांच के बाद ओकर रिपोर्ट नेगेटिव आए और ओकरा भी अस्पताल से छुट्टी दे देवल गया। बुद्ध पूर्णिमा के अवसर पर बोध गया मंदिर के बिजली बत्ती से खूब सजावल गया। गया से हज के फ्लाइट 22 जून से उड़ान भर सके है, ऐसा सूचना बैठा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई ओपन पर मर्रा रहा है खतरा, रद्द भी हो सका है टूर्नामेंट। शतरंज खिलाड़ी विश्वनाथन आनंद आजकल जर्मनी में था। उनका जर्मनी से भारत लौटे के उम्मीद बन रहा है। वेस्ट इंडीज के ऑलराउंडर होल्डर कहलन है कि वो सभ्य प्रारूप में खेलल चाहा था। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज बहुत ठीक न है। आसमान में बदरी आ जा है, कहूँ कहूँ अंधड़ पानी चला है। कल नवादा में खूबे अंधड़ चलल है, पेड़ गिरल है, बिजली के पोल गिरल है, कहूँ कहूँ पत्थर भी बरसल है। ये सिलसिला 2-4 रोज आओ अभी चला और चले चले अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा है, कोरोना से बचे ले सभे भाई बहन अपन अपन घर में रहते। बरूरी जरूरी काम हो गए तो घर से बाहर निकलते, बाकी नाक मुंह तोप के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। काहे कि कोरोना के अब ले कोई दवाई न निकल है। जितना बच के अपने रहते कोरोना उतना ही अपने से दूर रहते। और चले चले एक बार फिर से अपने सभी भाई बहन के भोलेटन काका के राम।